हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। कैलाश पर्वत में शिव जी अउ पार्वती निवास करे लग गे। शादी करके जरूर लेग गे शंकर जी महाराज, लेकिन आंखी मूंद के बइठ गे दादा, अइसने माला धर के। अउ कतक दिन बीत गे? 10 साल। हाथ के पानी नइ पीस पार्वती के, नौकर सन गोठियाइस न बतराइस। कते नारी रही? ददा मन तुंहर सन नइ गोठियाही त रहू। तुमन हा, अब मुड़ी ला डोलाव। अउ शादी करके लाने हे, अउ नइ गोठियाही बतराही त जीवन बिताबे का? ओ छोकरी पल्ला भाग गे। ये रीमा खुद फोसको तोर असन कतको कही। अई कइसे आगे बेटी? त तुम मुड़ी डार रहो, कोंदा बने हे तिहा। हमन अउ बना डार देन कही। कइसे? शिव जी गोठियाइस न बतराइस दादा, आंखी मूंद के बइठ गे। अब एक दिन, दू दिन नहीं, 10 साल बीत गे। पार्वती कथे, महूं कसम खाए हंव, जब तक ते आंखी नइ उघारबे, हमू जाबे नइ करन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन पूजा करत करत आंख से आंसू टपक गे, प्रभु, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हव? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कइसे करबे गा, नान नान लोग लइका झप झिप करे ल धर, हे नहीं, अब जाना पड़ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, एक दिन चरण लग, हाँ, प्रणाम करत करत आंसू टपक गे, शिव जी तपस्या टूट गे। शिव जी कथे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? तोला मैं प्रेम नइ करहूं वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम की। शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोन बता सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, तब तो, हाँ, कहे लगे भोलेनाथ, 10-10 साल बीत गे, हाँ, मोला प्रेम नइ करत, कहे लगे पार्वती, अरे तोला मोला मिलाने वाला धन्यवाद करना पड़ही का? हे नहीं? अगले जनम में वरदान मांगे रहे कि शिव जी मोला फेर मिले कहे। अब मिला दिस त ओकर तो धन्यवाद करना पड़ही। ये दे, एती देवता मन सकला गे, हमन दार चौक करके बर बिहाव करेन ददा। अब इहां लइका के पता न कहीं पता कहा, ये मन ला लइका के फिकर परे हे। हाँ, अउ पति गोठियात नइ हे घरवाली संग। नानमुन बात हे। देवता मन कथे, "चलो शिव जी ल बोलबो।" नइ जा, एक झन ला भेजे रहेन तेला लेस दिस। ओला भूंज दिस ददा, हमन ला भुर्री बार दिस। त कोन ला भेजबो? कथे, "ब्रह्म ऋषि ल भेजव।" त सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार, करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले ओमन 55 साल लइका के बरोबर। आज भी उनकर निवास हे। केदारनाथ, बद्रीनाथ में रथे। 6 महीना मइनसे मन पूजा करथन अउ 6 महीना वो संत मन पूजा करथन। 6 महीना बंद हो जाथे केदारनाथ, बद्रीनाथ, त कोन पूजा करही? उही मन करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु मन ला कथे, तुही मन कथे हो महाराज, 10 साल बीत गे, शंकर जी पुत्र नइ आय, अउ पुत्र आही त शंकर जी के तारकासुर ल मारही। कथे, ले ठीक हे भाई, धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन, खड़ाक खड़ाक साधु मन चले जात हे। त 10 साल बाद पति जागे, त पत्नी पार्वती मैया सेवा करत हे शंकर जी के गर्भ गुफा में। अउ पति अउ पत्नी कक्ष में थोरे चल देबे रे भाई, बिना पूछे बहू बेटी कक्ष में चल देबे का? खांसबे खखारबे तब जाबे। अरे साधु मन ला का हे ददा, खड़ाक खड़ाक चल दिन। पार्वती सेवा करत रहे शंकर जी, शरमा गे पार्वती, साधु मन घलोक निकल गे लजा के। पार्वती शंकर जी बर घुसिया गे, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे करा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जही की। शिव जी कथे, "कोन हे रे मोला गारी खवात हे?" दिगंबर, बगवा खर्री तक नइ हे ददा, आंखी ललिया हे अउ डमरू त्रिशूल धर के निकलिस शिव जी। देखिस देवता मन कथे, "बस, ये भुर्री बार दिही ददा, ये त आंखी ललिया हे।" संत मन प्रणाम करिन, "प्रणाम गुरु जी।" कथे, "खुश रहो।" देवता मन ला कहे लगे, "किस लिए आए हो बोलो? काकर कक्ष में कब्जा में होश हवास नइ हे, किस लिए आए हो?" देवता मन कथे, "काला होश हवास कथस गा, ये मार के मारे होश गायब हो गे हे हमर। किस लिए आए हो?" कथे, "हमन दार चौक करके तोर बर बिहाव करेन ददा, अउ लइका के पता न कहीं पता।" शिव जी कथे, "शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से?" एक झन देवता रहय ते कथे, "तोरे लइका मारही किही तब आए हन किहिस नी।" शिव जी के दिमाग गरम रहय, "अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का?" अइसे किहिस गा। त पाछू म रहत हे देवता मन कथे, "त लइका आय बर तो 10 महीना लागथे का जी?" कहा, वो सही कहा बिचारा, "लइका आय बर तो 10 महीना लागथे का? अब ये अभी देंव कथे।" त एक झन अउ रहत हे कथे, "त देन दे ना, तोर का जात हे? 10-10 साल ले मार खात हन त नी बनत हे तारकासुर के। 10 महीना लो मार खाबे, देन देन भैया। त एक झन रहा कथे, ले दे दे महाराज किहिस गा। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस तब का बन गे? जोरदार लइका, गोरा नारा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा। देवता मन कथे, ए नेरवा नी झरे ते मारही यार, हमन अमृत पियन तेल भका भक देते हैं। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जा किहिस गा। वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तब ले देवता मन ला विश्वास नहीं। ए सोक सोघा कन हे, हमन अमृत पियन तेल भका भक देते कहाँ। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, तोर छे ठन मुड़ी हो जाए के। हाथ में अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 डुमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत। है नी? छे ठन मुड़ी हो गे, अउ छे ठन मुड़ी बरोबर शरीर। देवता मन कथे, अब पटक दिही तइसे लागथे भैया। शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। त कोनो भाला, कोनो बरछी, कोनो गदा, कोनो पद्म, कोनो तलवार, सब अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन, आज ले हमर सेनापति रबे। तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, सट मतलब छे, आनंद मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम सदानंद होही। तारकासुर ल मारे बर मजूर में बइठिस, अब चले लग गे गा। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे। तारकासुर अउ, हाँ, सदानंद में लड़ई छिड़ गे, उठाइस फाइबर मार दिस गा छाती में। तारकासुर मर गे, राम नाम सत्य हो गे। लड़िन ते राक्षस मन मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक भाग। इंद्रासन मुक्त हो गे ददा, गद्दी में बइठ गे इंद्र देवता। देवता मन कथे, हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज। अइसे किहिस तब तो शिव जी कथे, देखो रे भैया, कोन्हो ल कोन्हो दुख नी दे, न कोन्हो ल कोन्हो सुख नी दे। करम प्रधान अउ बिस्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता हो, तुमन ला अमृत पिया रिहिस भगवान, अउ अमृत ल पी के तुमन गलत काम करेव, नाचा फाचा देखेव, मार परी जी। ये राक्षस हो तपस्या करिस, एकर सेती भगवान एला गद्दी प्रदान कर दिस। एक गद्दी ल पा कतका बिगड़ गे, त मरत ले मर गे, अउ तुमन गद्दी निष्कासित हो त सुधर गे। त कर्म ल बना के राखव, चाहे देवता हो, मानव हो, दानव हो, त कोई जीव हो, जेकर कर्म अच्छा रथे, भगवान ओकरे साथ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परहित सरिसा धरम नहीं भाई, अउ पर पीरा सम नहीं अधमाई। तो छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे। तो दूसरा ल दुख देबे, दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे, त सुख पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि बेटा हो ना त गुणवान हो, धनवान मत बनाव, ओला गुणवान बना दव। आजकल हमन धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा 10 एकड़ जमीन, दू ठन बोर, डबल मंजिल, चुंदी झरत ले कमाबे अउ ते मरबे तहन सबो ल सट्टा खेलही। गुणवान नहीं है तब कैसे करे? तब बेटा ल गुणवान बना दव। धनवान भले मत बना, गुणवान बना। अउ गुणवान रही तेकर कर लक्ष्मी का आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गुणवान रही तेकर कर लक्ष्मी रही, अउ लक्ष्मी तेल कोई चीज के कमी होही का? त बेटा ल अइसे धन, हाँ, के प्राप्ति करवाव, त जीवन भर वो धन ह रहाय। गुणवान बना दव, शिष्टाचारी बना दव, विनम्र बना दव, तई नहीं? तब ओकर कर लक्ष्मी के निवास रही, सबके मर्यादा करही, त लक्ष्मी ओकरो मर्यादा करही। ये तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। बेटी हो त पार्वती बरोबर गुणवती, है नी? पुत्र हो त कार्तिक बरोबर, है नी? कर्मवीर हो, गुणवान बेटा हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो बड़ा धन्यवाद हमर डिमानी के आयोजनकर्ता हाँ, शिवदयाल गुरुजी ला और सरपंच महोदय और समस्त ग्रामवासी और जतका भी दान दाता हे, श्रोता समाज हे, जो मन कथा ल सफल बनाए बर, हाँ, समय प्रदान करे, एकर लिए पुनः धन्यवाद। और कभी समय लगही तो आप मन ल फिर कथा श्रवण कराबो। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। जय भीमसेन कबड्डी टीम डिमानी से 1000 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। खगेश यादव, दिनेश यादव, ग्राम, हाँ, बगबुड़वा, पूरे परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। मोहन साहू 50 रुपया, नानू कौशिक परिवार की ओर से 50 रुपया, बोधिराम यादव 50 रुपया भगवान के चरण कमल में, अश्वनी बरेठ अड़भार से 100 रुपया, मोचन गिरी स्वामी, हाँ, सपनई पाली से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, राजू गुपचुप एवं चाट भंडार डिमानी से, धनंजय गुपचुप एवं चाट सेंटर लौसरा से 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। विमला आकाश निषाद 51 रुपया, दिनेश सिदार 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। गणेशी बलभद्र ग्राम रेड़ा, हाँ, बारा दरबार से 51 रुपया। गणेश यादव पुत्र आदि यादव आदेश अंश पुत्री उर्वशी यादव के ओर से 101 रुपया भगवान के चरण कमल में। घनश्याम यादव के ओर से द्रव्य दान, नीतीश यादव, भाव्या यादव 100 रुपया, बद्री यादव बुंदेली से 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती। हाँ, निवेदन आयोजन कर्ता मन से, आरती तैयारी कर लो। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा।